जय भोजपुरी प्रणाम सब लोग के आप लोग के लेके हाजिर बनी पवन सिंह के नया गाना आई बजौना गाना के नाम बा घघरी। जी भैया घघरी टी सीरीज हम भोजपुरी के माध्यम से जौन के टीजर जौन बा आज रिलीज हो गई बा, यानी आज तारीख बटे 21 तारीख और ये गाना बतावल जा रहा बा कि काल यानी 22 तारीख के रिलीज हो जी। और पता ना टीजर हम देख लेंगे, आप लोगों को पता बा कि हम देखी ना, अब हो सकता टीजर के अंदर डेट हुई क्या कंफर्म डेट हम पवन सिंह के पोस्टो ना पढ़नी है, डायरेक्ट देखने के टीजर आई बा। कल सुन ले रहे कि काल लोग गाना के इंस्टाग्राम पे भी खबर डालल गिरे टीजर के माध्यम से, लेकिन आज ऑफिशियल टीजर टी सीरीज हम भोजपुरी के माध्यम से आ गई बा। तो रिएक्शन लेके हाजिर बानी और जल्दी ही गाना जब आई तो रिएक्शन लेके आप लोग के बीच में हाजिर होखम, अकेले ही हाजिर होखम का निकेत बाड़े ना, और उनके वजह से ही रिएक्शन गड़बड़ाता रहेला, लेकिन हम आप लोग के बीच में रेगुलर लेके आवत रहम जौन भी नया गाना आई। अब बाकी पुराने गानन के भी आप लोग डिमांड करी जा, देखो ओकरा पर रिएक्शन करो। तो ज्यादा बकवास ना करते हुए चलिए रिएक्शन शुरू कर जाओ और गाना के रिव्यू भी करम, कल गाना आई ओकरो पर रिव्यू करो, बाकी न्यूज भी आप लोग के बीच में बनत रही। तो चलिए रिएक्शन शुरू कर जाओ, ज्यादा कोनो बड़ नहीं के, छोटा 40 सेकंड के टीजर बाटे, लेकिन बताओ ज्यादा बवाल बात, दो चार गो सीन जैसे तैसे टीजर में देखे का झलक तो मिलिए जाला। बड़का गाड़ी लोगो था, पवन सिंह बड़का गाड़ी से एंट्री करत रहे। बाकी उतर रिव्यू में आप लोग बात हुई बीएफसी न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल पे जरूर देखो जाए रिव्यू, चाहे बीएफसी न्यूज बड़का यूट्यूब चैनल पे, ठीक बा। आप लोग रिव्यू पूरा देखे के मिले, पूरा डिटेल में बात कर जाए, लेकिन अभी रिएक्शन लेके हाजिर बानी तो शुरू कर जाओ रिएक्शन। पवन सिंह के नया गाना घघरी के रिएक्शन शुरू कर जाओ। टी सीरीज पर जय, वाह गजब गाड़ी भी आई तो विदेश में देखे, वाह पावर स्टार कौन, श्वेता शर्मा है, गजब गजब पृथ्वीराज भाई, वाह म्यूजिक क्या सुन। अच्छा म्यूजिक का बताओ लिखे जाता तो उसके बाद लिखले बड़े पवन सिंह तो जय पर हिमांशु तिवारी कहत रहे टुमारो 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 7/15। जी भैया टुमारो ही यानी काल ही रिलीज होके वाला बा, 22 तारीख के गाना जौन बा रिलीज हो जाई टी सीरीज हम भोजपुरी पे, जौन गाना का नाम बा घघरी। गजब गजब गजब, हमार मारल मोहरे काफी बा। अब तक तो ब्रांड सिग्नेचर स्टेप उनका रहबे करे, लेकिन नया डायलॉग ले दिले कि हमार मारल मोहरे ही काफी बाटे। तो काल बवाल होके वाला बा, गाना के भी लिरिक्स भी कुछ भी सुनाई ना दिहला, म्यूजिक भी से सिंपल नॉर्मल बतावल गइल बा। गाना के ऑफिशियल म्यूजिक का भाई हो छुपावल गइल बा, लेकिन गाना बवाल बा और चर्चा मतलब गाना के बहुत बड़ लेवल पे चर्चा बन रहल बा। जी भैया तुम कहीं ना कहीं मार्केटिंग जोन बा टॉप लेवल के भइल बा, आ गाना कल सच में गर्दा मचावल बा। आप लोग का ख्याल बा, का नाम बा, जरूर नीचे कमेंट सेक्शन में फटाफट बताई जा कि शाम तक आप लोग के बीच के सब कमेंट पढ़ के बढ़िया एगो रिव्यू लेके बीएफसी न्यूज या बीएफसी न्यूज भोजपुरी पे हाजिर होगी। से प्यार आशीर्वाद बनेले रह जा, जय भोजपुरी एकता बना के रखी जा, लव यू।